ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं पर्वत इवाविचाचलिः इन्द्र इवेह ध्रुवस्तिष्ठा इह राष्ट्रमुधारया अभितिष्ठभृतन्यदः अधरे सन्तु शत्रवः इन्द्र इव वृत्रः तिष्ठा सुमुहूर्तिष्ठितमस्तु देवीं वाचमजनयं तदेवाः तां विश्वरूपाः पशवो वदन्ति सा नो मन्द्रेषमोर्जन्दुहानां धेनुर्वागस्मानुपसष्टुतैधो सुमुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितमस्तु। ओम गुरुब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरवे सर्वलोकानां भिषजे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। अपारकरुणा सिन्धुं ज्ञानदं शान्तरूपिणं श्रीचन्द्रशेखरगुरुं प्रणमामि मुदान्वहम्। ओम अच्युताय नमः ओम अनन्ताय नमः ओम गोविन्दाय नमः। ओम शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। ओम भूर्भुवस्वरो ममोपात्त समस्त दुरिदक्षयद्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थं तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते अङ्घ्रियुगं स्मरामि करिष्यमाणस्य कर्मणः निर्विघ्नेन परिसमाप्त्यर्थम् आदौ विघ्नेश्वर पूजां करिष्ये आदौ विघ्नेश्वर पूजां करिष्ये अभवस्पृश्य गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमां ज्येष्ठराजं ब्रह्मणां आनशृण्वन्नोतिभिः सीदसादनं भूर्भुवस्वरो अस्मिन् बिम्बे महागणपतिं ध्यायामि महागणपतिम् आवाहयामि। महागणपतये नमः। आसनार्थं रत्नसिंहासनं समर्पयामि। महागणपतये नमः। पादयोः पाद्यं समर्पयामि। महागणपतये नमः। अर्घ्यं समर्पयामि। महागणपतये नमः। आचमनीयं समर्पयामि। महागणपतये नमः। मधुपर्गं समर्पयामि। महागणपतये नमः। शुद्धोदकस्नानं समर्पयामि। महागणपतये नमः। स्नानानन्तरमाचमनीयं समर्पयामि। महागणपतये नमः। दिव्यमङ्गलवस्त्रोत्तरीयं समर्पयामि। महागणपतये नमः। उपवीताभरणार्थे पुष्पाणि समर्पयामि। महागणपतये नमः। गन्धकुङ्कुमाक्षतान् समर्पयामि। महागणपतये नमः। पुष्पमालां समर्पयामि। महागणपतये नमः। पुष्पैः पूजयामि। सुमुखाय नमः। ओम एकदन्ताय नमः। ओम कपिलाय नमः। ओम गजकर्णकाय नमः। ओम लंबोदराय नमः। ओम विकटाय नमः। ओम विघ्नराजाय नमः। ओम विनायकाय नमः। ओम धूमकेतवे नमः। ओम गणाध्यक्षाय नमः। ओम फालचन्द्राय नमः। ओम गजाननाय नमः। ओम वक्रतुण्डाय नमः। ओम शूर्पकर्णाय नमः। ओम हेरम्बाय नमः। ओम स्कन्दपूर्वजाय नमः। महागणपतये नमः। नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि। ओम महागणपतये नमः। दशाङ्गं गुग्गुलो धूपं सुगन्धं सुमनोहरम् आग्रेयं सत्देवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्। महागणपतये नमः। दिव्यधूपमाघ्रापयामि। राज्यं द्रवत्ति संयुज्यं वह्निना योजितं मया गृहाणमङ्गलं दीपं त्रैलोक्यतिमिरापः।
महागणपतये नमः प्रत्यक्षदीपं दर्शयामि धूपदीपानन्तरमाचमनीयं समर्पयामि भूर्भुवस्सुवः अमृते अमृतोद्भवे अमृतेश्वरा अमृतवर्षणा अमृतं श्रावय श्रावय स्वाहा महागणपतये नमः नैवेद्यस्थाने काश्मीरफलमेकं निवेदयामि महागणपतये नमः आचमनीयं समर्पयामि फलसमायुक्तं नागवल्लीदलयुतं कर्पूरचोरसंयुक्तं ताम्बूलं मृतगृह्यतां महागणपतये नमः कर्पूरताम्बूलं समर्पयामि समस्तोपधारान् समर्पयामि ॐ नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तुलम्बोधराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः महागणपतये नमः समस्तमङ्गलावाप्त्यर्थे सर्वकार्येषु निर्विघ्नता सिद्ध्यर्थे कर्पूरनीराजनं दर्शयामि आचमनीयं समर्पयामि रक्षान्धारयामि ॐ हरा ॐ वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा यः शिवो नाम रूपाभ्यां या देवी सर्वमङ्गला तयोः संस्मरणात् पुंसां सर्वतो जयमङ्गलं महागणपतये नमः मङ्गलमूर्तये नमः प्रार्थनाः समर्पयामि ॐ शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये ॐ भूर्भुवस्वरं ममोपात्त समस्त दुरितक्षयद्वारा श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं शुभे दिने शोभने मुहूर्ते अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे प्रथमे पादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणे पार्श्वे शकाब्दे अस्मिन् वर्तमाने व्यावहारिके प्रभवादि षष्ठी संवत्सराणां मध्ये मंगल हेमलम्बनाम संवत्सरे दक्षिणायने ग्रीष्म ऋतौ कटकमासे शुक्लपक्षे अद्य चतुर्थ्याम् उपरि पञ्चम्यां शुभतिथौ वासरः वासरस्तु गुरुवासरयुक्तायां पूर्वफल्गुनी नक्षत्र उपरि उत्तरफल्गुनी नक्षत्र युक्तायां भद्रनामयोग वरीयान्नाम योग भद्रकरण एवं गुण सकल विशेषेण विशिष्टायाम् अस्यां वर्तमानायां मंगल चतुर्थ्याम् उपरि पञ्चम्यां शुभतिथौ पूर्वप्रोष्ठपदा नक्षत्रे कुम्भराशौ जातस्य श्री दत्तात्रेय शोभाबाजी नामधेयस्य अस्य यजमानस्य शिवगोत्रोद्भवस्य पूर्वप्रोष्ठपदा नक्षत्रे कुम्भरासौ जातस्य श्रीलश्री दत्तात्रेय शिवभाबाजी नामधेयस्य श्रवणनक्षत्रे मकररासौ जातायाः वसन्तापिळ्ळै नाम्याः उद्राषाढा नक्षत्रे मकररासौ जातायाः प्रिया नाम्याः रेवती नक्षत्रे धन्यजन्वाला नाम्याः अनुराधा नक्षत्रे नीरित् कम्बोज नामधेयस्य पूर्वफल्गुनी नक्षत्रे मन्नते पिळ्ळै नामधेयस्य मृगशिरो नक्षत्रे कनिका शर्मा नाम्याः उत्तराषाढा नक्षत्रे अरविन्द शर्मा नामधेयस्य मूलनक्षत्रे अनन्या शर्मा नाम्याः अश्विनी नक्षत्रे अनंत विजय शर्मणः आश्लेषा नक्षत्रे मधुसूदन नामधेयस्य आरुद्रा नक्षत्रे प्रीता सिल्वा नाम्याः उद्राषाढा नक्षत्रे अलेक्साण्डर होयनी नाम्याः मका नक्षत्रे शिवकृष्णमराजुवेटुकूरी नाम्याः पूर्वफल्गुनी नक्षत्रे प्रीति नाम्याः आरुद्रा नक्षत्रे नागगरिकीपत्ति नाम्याः स्वाति नक्षत्रे राजेन्द्र पटेल नामधेयस्य सदभिषा नक्षत्रे सरस्वती डी अर्जो बैग्लर नामधेयस्य मृगशिरो नक्षत्रे वेल्डिर लॉस सैंडोस बैग्लर नामधेयस्य
पुष्यमे नक्षत्रे कैट्रिना मैरिया डी जीसस पेरेरा डी अर्जो नामधेयस्यः अनुराधा नक्षत्रे प्रतीक्षा कण्ड्याल नाम्याः पूर्वफल्गुणी नक्षत्रे आकाश कण्ड्याल नाम्याः अश्विनी नक्षत्रे गगनदीप कण्ड्याल नाम्याः अनुराधा नक्षत्रे स्नेहा कुण्डा नाम्याः श्रवण नक्षत्रे ज्योत्स्ना कुण्डा नाम्याः स्वाति नक्षत्रे निरेश बिहारी नामधेयस्य सिद्धा नक्षत्रे अस्मिता बेहरी नाम्याः श्रवण नक्षत्रे पौला ऐ नाम्याः मूलनक्षत्रे निम्रोड हर्पक नामधेयस्य हस्तनक्षत्रे आत्मा पूर्णाम्बिका मानित्यानाम्याः पूर्वफल्गुणी नक्षत्रे अरुण प्रसाद नामधेयस्यः आश्लेषा नक्षत्रे प्रेमा संकल्पिता मानित्यानाम्याः विशाखा नक्षत्रे नीलेश मोडी नामधेयस्य उत्तराषाढ़ा नक्षत्रे सोनाल मोडी नाम्याः उत्तराषाढ़ा नक्षत्रे जनिस मोडी नाम्याः अश्विनी नक्षत्रे अशोक मोडी नामधेयस्य स्वाति नक्षत्रे रामकृष्ण बेम्बराजुराव नाम्याः जन्मनक्षत्रे सुवर्णराणी बेम्बराजुराव नाम्याः जन्मनक्षत्रे उमा बेम्बराजुराव नाम्याः जन्मनक्षत्रे शंकर बेम्बराजुराव नाम्याः पूर्वाभाद्रा नक्षत्रे कांचन जयबालन नामधेयस्य रेवती नक्षत्रे मनोज नायर नामधेयस्य पुनर्वसु नक्षत्रे सौम्येन्द्र कुमार मोहंती नाम्याः पुनर्वसु नक्षत्रे सौम्येन्द्र सुचित्रा मोहंती नाम्याः मका नक्षत्रे सुरेन्द्र कुमार मोहंती नाम्याः विशाखा नक्षत्रे मिनंती मोहंती नाम्याः पूर्वाषाढ़ नक्षत्रे गोपाल श्रित नामधेयस्य स्वाति नक्षत्रे श्रीधर वर्मा अलुमाडी नाम्याः उत्तरफल्गुनी नक्षत्रे चैताली वर्मा नाम्याः पुष्यमी नक्षत्रे केरला बखोल बेहरोस सुबिंद नाम्याः कृतिका नक्षत्रे गर्मिल अलोड नामधेयस्य स्वाति नक्षत्रे जरोड जैकब नामधेयस्य पूर्वाषाढ़ नक्षत्रे मौत सिंह नाम्याः सिद्धा नक्षत्रे गायत्री वेलायुधम नामधेयस्य आरुद्रा नक्षत्रे मुहिलन बालकृष्ण नामधेयस्य विशाखा नक्षत्रे मुरुगय्या नाम्याः तारहे मुरुगय्या नाम्याः श्रवण नक्षत्रे मैर्सिया बलुस्टीन नामधेयस्य पुष्यमे नक्षत्रे देवेन्द्रन पद्मनाभन नामधेयस्य रेवती नक्षत्रे मोनिका बेलीझन नामधेयस्य उत्तरफल्गुनी नक्षत्रे रॉन रिडोल्फो नाम्याः कृतिका नक्षत्रे टॉमी मैरोन नामधेयस्य आरुद्रा नक्षत्रे सुभद्रा शिवगुरुनाथन नामधेयस्य उत्तरफल्गुनी नक्षत्रे ली लेगिन लो नाम्याः पूर्वफल्गुनी नक्षत्रे यशोदा शिवगुरुनाथन नामधेयस्य आरुद्रा नक्षत्रे गणेश फरन शिवगुरुनाथन नामधेयस्य अनुराधा नक्षत्रे नीलेश पिल्लै नामधेयस्य मका नक्षत्रे विश्वनाथ नायक नामधेयस्य रेवती नक्षत्रे राकेश रेड्डी नाम्याः पुष्यमी नक्षत्रे कुमरेशन सुब्रह्मण्यम नामधेयस्य हस्त नक्षत्रे विक्रांत नाम्याः मका नक्षत्रे रामचंद्रन रामय्यन नामधेयस्य धनिष्ठा नक्षत्रे विनया वी बलिकर नामधेयस्य कृतिका नक्षत्रे विकास बलिकर नामधेयस्य मका नक्षत्रे विशालाक्षी बलिकर नामधेयस्य पूर्वफल्गुनी नक्षत्रे मोनिका हर्बिल नामधेयस्य पुष्यमे नक्षत्रे राजू ककेरी नाम्याः उत्तराभाद्रा नक्षत्रे मंजू ककेरी नाम्याः जन्मनक्षत्रे देवेंद्र कुमार साहू नाम्याः आश्लेषा नक्षत्रे नंदिनी साहू नाम्याः विशाखा नक्षत्रे प्रमेशिस साहू नाम्याः पूर्वफल्गुनी नक्षत्रे हर्षदत्त नाम्याः पुनर्वसु नक्षत्रे रामचंद्रन नामधेयस्य उत्तरफल्गुनी नक्षत्रे प्रवीण मिश्री नाम्याः विशाखा नक्षत्रे रवि शेषा नाम्याः आश्लेषा नक्षत्रे सागर नंदा नाम्याः मृगशिरो नक्षत्रे टैमी लिन नामधेयस्य धनिष्ठा नक्षत्रे टिमोथी लिंग नाम्याः मूलनक्षत्रे उज्ज्वल वेंकटेश नाम्याः मृगशिरो नक्षत्रे जेम्स ग्रिफिन नामधेयस्य पुष्यमी नक्षत्रे हिरेन बैरमल नामधेयस्य हस्त नक्षत्रे वेंकट नायडू नाम्याः उत्तराभाद्रा नक्षत्रे आदित्य जयंत नामधेयस्य उत्तराभाद्रा नक्षत्रे इलै करालसिंगम नामधेयस्य धनिष्ठा नक्षत्रे शिवांजलि करालसिंगम नामधेयस्य पुनर्वसु नक्षत्रे रूपेशन करालसिंगम नामधेयस्य अनुराधा नक्षत्रे विनीता लेखज नामधेयस्य श्रवण नक्षत्रे चंद्रशेखर राव नाम्याः अनुराधा नक्षत्रे मोनिका राव नाम्याः अनुराधा नक्षत्रे टैनी राव नाम्याः पुष्यमी नक्षत्रे तनिष राव नाम्याः पूर्वाषाढ़ा नक्षत्रे मुरली नाम्याः मका नक्षत्रे राधा बिट्सी हिबिट्स नामधेयस्य आश्लेषा नक्षत्रे वेंडे बेरीगुट नामधेयस्य उत्तराषाढ़ा नक्षत्रे हरप्रीत सिंह नामधेयस्य अश्विनी नक्षत्रे डॉन थॉम्सन नामधेयस्य पूर्वफल्गुनी नक्षत्रे एस्बिन मेरिन्सी रोमस बेंटिस नामधेयस्य आश्लेषा नक्षत्रे वेंकटेश्वरी षण्मुखम नामधेयस्य कृतिका नक्षत्रे रमा अनिता तेजस नामधेयस्य कृतिका नक्षत्रे जया तेजस नामधेयस्य सदभिषा नक्षत्रे विजय कृष्ण तेजस नामधेयस्य अनुराधा नक्षत्रे रेफल कांस्टेंटिनो लोपस पोर्टिलो वर्गीस लोपस पोर्टिलो नाम्याः अश्विनी नक्षत्रे
आट्रो वर्गस लोपस पोर्टिलो नाम्याः श्रवणनक्षत्रे मैरिया फ्रांसिस्का लोपस पोर्टिलो नामधेयस्य पूर्वफल्गुनी नक्षत्रे डी वर्गस करोल वर्गस एकस्टो नाम्याः सदभिषा नक्षत्रे जोसेफ हार्ट नामधेयस्य स्वाति नक्षत्रे मिंग चोंग नामधेयस्य धनिष्ठा नक्षत्रे जयदीप पुकस्या नाम्याः रेवती नक्षत्रे जोसेफ सेवर्त नामधेयस्य सदभिषा नक्षत्रे सुशील कौर नामधेयस्य पुष्यमे नक्षत्रे सत्वन दिलान नामधेयस्य ज्येष्ठा नक्षत्रे वेरोनिका गोमस पौं नामधेयस्य रोहिणी नक्षत्रे राधा सुदर्शन नामधेयस्य पूर्वाभाद्र नक्षत्रे सुदर्शन मनुस्वामी नामधेयस्य ज्येष्ठा नक्षत्रे योगेश्वरन नागरत्नम नामधेयस्य कृतिका नक्षत्रे मदन मनोहर नामधेयस्य हस्त नक्षत्रे मीरा यादव नामधेयस्य पूर्वफल्गुनी मोनिका अलेसिना नाम्याः अनुराधा नक्षत्रे श्याम मिलिंग नामधेयस्य आश्लेषा नक्षत्रे ज्योतिलक्ष्मी कुरुप नामधेयस्य आश्लेषा नक्षत्रे श्रुति कुरुप नामधेयस्य मृगसुरो नक्षत्रे श्रेयस कुरुप नामधेयस्य चित्ता नक्षत्रे रंजनी आचार्य नाम्याः पुनर्वसु नक्षत्रे सुकीर तिवारी नाम्याः उत्तराभाद्र नक्षत्रे क्लूडा ढेली नाम्याः पुष्यमे नक्षत्रे संजय पांडे नाम्याः ज्येष्ठा नक्षत्रे विजय गोपाल महेश नामधेयस्य मका नक्षत्रे रमा महेश नाम्याः उत्तराषाढ़ा नक्षत्रे आकाश महेश नामधेयस्य मृगसुरो नक्षत्रे अभिनय महेश नामधेयस्य मूल नक्षत्रे अश्विन नाम्याः पूर्वाषाढ़ा नक्षत्रे ओल्गिटा वेस्ट्यूस नामधेयस्य पूर्वफल्गुनी नक्षत्रे नंगनिल्लाल काशीनाथन नामधेयस्य आश्लेषा नक्षत्रे कार्तिक कैंसर नामधेयस्य मृगसुरो नक्षत्रे गणपति जयराम नामधेयस्य कृतिका नक्षत्रे तदु पिंक्शन नामधेयस्य सैडस पिंक्शन नामधेयस्य पुष्यमे नक्षत्रे नागवल्ली नाम्याः उत्तरफल्गुनी नक्षत्रे लगबक्ली नाम्याः कृतिका नक्षत्रे अरुण सुब्रह्मण्यम नामधेयस्य कृतिका नक्षत्रे मैकल मेडोस नामधेयस्य विशाखा नक्षत्रे मेरिया फेल्ड्रैप नामधेयस्य पूर्वफल्गुनी नक्षत्रे डैनियल फेल्ड्रैप नामधेयस्य विशाखा नक्षत्रे समीर अरूला नाम्याः पुष्यमे नक्षत्रे कैरला बक्खोल वेल्स नामधेयस्य अनुराधा नक्षत्रे सुसन कैफ्रिली बर्क नामधेयस्य आश्लेषा नक्षत्रे विश्वनाथ तडिमेटी नाम्याः ज्येष्ठा नक्षत्रे एस्मिन चोपड़ा नाम्याः पूर्वफल्गुनी नक्षत्रे शिव रविशंकर पोनंगी नाम्याः सदभिषा नक्षत्रे सिल्क प्रोबल नामधेयस्य अपभरणी नक्षत्रे टेरीसा गंगी नाम्याः पूर्वाभाद्र नक्षत्रे तंगेश्वरी सभापति नाम्याः आश्लेषा नक्षत्रे करोलिन ग्लिडन नामधेयस्य ज्येष्ठा नक्षत्रे मरीना गजारियन नामधेयस्य हस्त नक्षत्रे निखिल पौर्वसी नाम्याः जन्म नक्षत्रे मेधी मोद्गानी नाम्याः पूर्वाषाढ़ा नक्षत्रे कैट्रिन ललिता फ्रांस नामधेयस्य पुष्यमे नक्षत्रे आदित्यकिरण बंधारू नाम्याः जगन्नाथ राव नाम्याः मालती नाम्याः पैटपाल गोत्रोद्भवस्य अश्विनी नक्षत्रे डोमिनिक वैगुण नामधेयस्य पूर्वाषाढ़ा नक्षत्रे भवेश सिद्धारेड्डी नाम्याः जन्म नक्षत्रे पुष्पराणी रत्नम नामधेयस्य स्वाति नक्षत्रे रमेश राजगोपाल नामधेयस्य चित्ता नक्षत्रे विलास पांडे नाम्याः उत्तराषाढ़ा नक्षत्रे भवेश आर्जे पांडे नाम्याः उत्तरफल्गुनी नक्षत्रे क्रिस्टोफर टेम्पोर्ली नाम्याः पूर्वाषाढ़ा नक्षत्रे कैरियन टेम्पोर्ली नाम्याः आश्लेषा नक्षत्रे सेरियो मैटिनो नाम्याः उत्तरफल्गुनी नक्षत्रे पुरुषोत्तम राव यलवर्ती नाम्याः पूर्वाषाढ़ा नक्षत्रे राजगोपाल रामस्वामी नामधेयस्य आरुद्रा नक्षत्रे मेघा शकोंसी सनिक नामधेयस्य पूर्वाभाद्रा नक्षत्रे एलएसके टकोंसी नाम्याः पूर्वाषाढ़ा नक्षत्रे फेबिन डी जीसस विलल वैसो नाम्याः अश्विनी नक्षत्रे क्रिश्चियन विलल वैसो नाम्याः जन्म नक्षत्रे सुल्तान विलल वैसो नाम्याः जन्म नक्षत्रे मुफासा विलल वैसो नाम्याः पुनर्वसु नक्षत्रे मेरिया गुडलोपो विलल वैसो नाम्याः जन्म नक्षत्रे डानिया विलल वैसो नाम्याः उत्तराषाढ़ा नक्षत्रे मोनिका विलल वैसो नाम्याः जन्म नक्षत्रे एरीना डैनियल विलल वैसो नाम्याः श्रवण नक्षत्रे निजा विलल वैसो नाम्याः रेवती नक्षत्रे अलेक्सिस सिल्वेला नाम्याः उत्तराषाढ़ा नक्षत्रे सैंड्रा गुडलूपो विलल वैसो नाम्याः मका नक्षत्रे अलेक्सांडर रिवेरा नाम्याः उत्तराषाढ़ा नक्षत्रे सीसर गुस्टव गौसो विलल वैसो नाम्याः
पूर्वाषाढानक्षत्रे फेबिन् डीजीसस् विलल् वैसोनाम्याः उत्तराषाढानक्षत्रे टानिका विलल् वैसोनाम्याः जन्मनक्षत्रे मोनिका विलल् वैसोनाम्याः पुनर्वसुनक्षत्रे अगस्ती सूर्यानाम्याः सूर्या पणीन्दर् अगस्तीनाम्याः पुनर्वसुनक्षत्रोद्भवस्य स्तोकर्तलघोत्रोद्भवस्य अग्नि वेङ्कटस्वामिनाम्याः अगस्ती वेङ्कटस्वामिनाम्याः अगस्तीन्द्रानाम्याः अगस्तीशालिनीनाम्याः घण्टा मनोजकुमारनाम्याः इति मानाम्याः कार्तिकनामधेयस्य अगस्ती सरीन्नामधेयस्य अगस्ती श्रीदेवीनाम्याः अगस्ती सरयूनाम्याः अस्ति सृष्टिनाम्याः उत्तराषाढानक्षत्रे मैर्गिटा नेहोनामधेयस्य सदभिषानक्षत्रे जान् नेहोनामधेयस्य आरुद्रनक्षत्रे मार्कण्डेय अय्यर् नामधेयस्य रेवतीनक्षत्रे दिनेश जन्वालानाम्याः पूर्वाभाद्रानक्षत्रे सोफिया सफारीनाम्याः अश्विनीनक्षत्रे सुलीवन् रेड्डीनाम्याः अनुराधानक्षत्रे गीताञ्जलि गुप्तानाम्याः अपभरणीनक्षत्रे अनन्या कुन्द्रानाम्याः ज्येष्ठानक्षत्रे रैण्डी फोरेस्ट् नामधेयस्य रेवतीनक्षत्रे दिन्यर्जन्वाला नाम्याः विशाखानक्षत्रे निर्मलादेवी प्रसाद् नामधेयस्य पूर्वाषाढानक्षत्रे लिजा लोपस् नामधेयस्य पूर्वफल्गुनीनक्षत्रे महालक्ष्मी सपिनेनीनाम्याः श्रवणनक्षत्रे ज्येष्ठा जैक्लिक् नामधेयस्य विशाखानक्षत्रे केन् टकर् नामधेयस्य स्वातिनक्षत्रे राजीव् नञ्जुण्डय्य नाम्याः सदभिषानक्षत्रे रोहन् हरित् नामधेयस्य अनुराधानक्षत्रे अनूप् नायक् नामधेयस्य अश्विनक्षत्रे सुमती गोविन्दस्वामिनाम्याः उत्तरफल्गुनीनक्षत्रे परेश् डाघा नाम्याः पूर्वाषाढानक्षत्रे भारत् फोर् नामधेयस्य श्रवणनक्षत्रे गौरव प्रताप सोलंकी नाम्याः मृगशिरोनक्षत्रे चेतन पटेल नामधेयस्य अश्विनक्षत्रे अजय रस्टोगी नाम्याः अश्विनक्षत्रे गौरी लिप् फिल् नामधेयस्य अपभरणीनक्षत्रे अविनाश कुटे नाम्याः उत्तराषाढानक्षत्रे संदीप स्वामी नाम्याः हस्तनक्षत्रे अनिता कोनत् नामधेयस्य पूर्वाषाढानक्षत्रे सुधा नरसिंहन् नामधेयस्य जानकी नरसिंहन् पूर्वाषाढानक्षत्रे जानकी नरसिंहन् नामधेयस्य ज्येष्ठानक्षत्रे उषा रङ्गनायकी नाम्याः सदभिषानक्षत्रे शरद पार्थसारथी नाम्याः रोहिणीनक्षत्रे क्रिस्टोफर् रोडन् नामधेयस्य मकानक्षत्रे ओलिवर् नोर्बर्ट् लूरी नाम्याः मकानक्षत्रे अनिता चन्द्रकुण्डला नाम्याः विशाखानक्षत्रे पूनम स्वहानी नाम्याः उत्तरफल्गुनीनक्षत्रे जैवल् अली नाम्याः आवयोः सह कुटुम्बयोः धैर्यविजयायैर् आयुरारोग्यैश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाममोक्ष चतुर्विधफलपुरुषार्थसिद्ध्यर्थं इष्टकाम्यार्थसिद्ध्यर्थं सत्सन्तानसौभाग्यसमृद्ध्यर्थं समस्तदुरितोपशान्त्यर्थं पुत्रपौत्र अनुराधानक्षत्रे प्रशान्त तिरुमलै नामधेयस्य हस्तनक्षत्रे विक्रम तिरुमलै नामधेयस्य श्रवणनक्षत्रे मालविका राजूनाम्याः उत्तराषाढानक्षत्रे नितिन् नायक् नामधेयस्य पूर्वफल्गुनीनक्षत्रे अजय वालिया नाम्याः श्रवणनक्षत्रे वेङ्कटकृष्णनाम्याः पूर्वाभाद्रनक्षत्रे मैरिया नाम्याः अश्विनक्षत्रे पाण्ड्यन् महादेवन् नामधेयस्य सदभिषानक्षत्रे सुप्रजा पाण्ड्यन् नामधेयस्य श्रवणनक्षत्रे शरण्या विजयरङ्गन् नामधेयस्य रेवतीनक्षत्रे सूर्यप्रकाश नाम्याः पुनर्वसुनक्षत्रे सुमन् मल्होत्रा नाम्याः अपभरणीनक्षत्रे भास्कर वराहगिरी नाम्याः आश्लेषानक्षत्रे सावित्री वराहगिरी नाम्याः रोहिणीनक्षत्रे सुभाषिणी यलमञ्ची नाम्याः अनुराधानक्षत्रे श्रीमिश्रा नाम्याः पूर्वाभाद्रानक्षत्रे युवामिश्रा नाम्याः उत्तरफल्गुनीनक्षत्रे श्याममिश्रानाम्याः स्वातिनक्षत्रे शिवमिश्रानामधेयस्य आश्लेषानक्षत्रे रोन् वैसिनानाम्याः मकानक्षत्रे डैन् नामधेयस्य कृत्तिकानक्षत्रे सुसन्ना गुरवर्नामधेयस्य अपभरणीनक्षत्रे रोबर्ट् गार्गल् नामधेयस्य अश्विनक्षत्रे क्लूडिया गार्गल् नामधेयस्य अनुराधानक्षत्रे ब्रेण्डो ओ कार्नर् नाम्याः हस्तनक्षत्रे एमलिन् नैन्फोर्ड् नामधेयस्य विशाखानक्षत्रे हैनन् नैन्फोर्ड् नामधेयस्य जन्मनक्षत्रे नैन्सी वेल्वर्त् नामधेयस्य कृत्तिकानक्षत्रे रमा अनिता तेजस् नामधेयस्य कृत्तिकानक्षत्रे जयतेजस् नाम्याः सदभिषानक्षत्रे विजयकृष्णतेजस् नामधेयस्य मूलनक्षत्रे योगेन्द्रराज नामधेयस्य सदभिषानक्षत्रे बिपिन् तिवारी नाम्याः पूर्वाभाद्रानक्षत्रे अनुज पणिकर् नामधेयस्य पूर्वाभाद्रानक्षत्रे जस्दीप कंग नामधेयस्य मकानक्षत्रे प्रदीप केएल नामधेयस्य अपभरणीनक्षत्रे जय विल्डर् नामधेयस्य विजय प्रभाकर उत्तरफल्गुनीनक्षत्रे विजय प्रभाकर नामधेयस्य
धर्मनक्षत्रे एळुमलैनामधेयस्य शान्ति एळुमलैनामधेयस्य मकानक्षत्रे सेल्वगणेशनामधेयस्य मकानक्षत्रे रोबर्ट् जोसेफ् बेर्नट् नामधेयस्य आश्लेषानक्षत्रे पोबी डार्लिंग बेर्नट् नामधेयस्य कृत्तिकानक्षत्रे श्रीधर वेङ्कटेश्वरन् नामधेयस्य पुष्यमीनक्षत्रे केबोट् स्मित् नामधेयस्य पूर्वाभाद्रनक्षत्रे सेल्वकुमार नडुक्करयान् नामधेयस्य पूर्वाषाढानक्षत्रे कण्णन् नीलकण्ठन् नामधेयस्य मृगशिरोनक्षत्रे ब्रह्मस्वल श्रीनिवास नामधेयस्य पूर्वाषाढानक्षत्रे फेबिन् राजन् नामधेयस्य पूर्वफल्गुनी नक्षत्रे जनी राजन् नामधेयस्य हस्तनक्षत्रे फेबा राजन् नामधेयस्य श्रवणनक्षत्रे चार्लस् वेल्थर्ड् नामधेयस्य विशाखानक्षत्रे सुदर्शन वर्मा नाम्याः चित्तानक्षत्रे अरुण् रामचन्द्रन् नामधेयस्य पुष्यमी नक्षत्रे हितेश शङ्घ्वी नामधेयस्य स्वाति नक्षत्रे विक्रम कुमार नामधेयस्य मृगशिरो नक्षत्रे अश्वनी कुमार नाम्याः श्रवणनक्षत्रे निर्मल गद्या नाम्याः आरुद्रा नक्षत्रे अंजू कृष्णा नाम्याः अश्विनी नक्षत्रे श्रीजित् नामधेयस्य उत्तराभाद्रा नक्षत्रे रवीन्द्रनाथ सिंह चौहान नामधेयस्य श्रवणनक्षत्रे जगदीश नरसिंहय्या नाम्याः आरुद्रा नक्षत्रे संदीप मित्तल नामधेयस्य हस्तनक्षत्रे जयकृष्ण नामधेयस्य पुनर्वसु नक्षत्रे रविशंकर पोलिशेट्टी नाम्याः पुनर्वसु नक्षत्रे श्रीनिवास पोलिशेट्टी नाम्याः उत्तराभाद्रा नक्षत्रे शांति पोलिशेट्टी नाम्याः रोहिणी नक्षत्रे उषा पटेल नामधेयस्य मकानक्षत्रे रोसलिन डॉबर नामधेयस्य पुष्यमी नक्षत्रे कैरला बखोल वेल्स नामधेयस्य धनिष्ठा नक्षत्रे गिजाबिरम श्रीरामुलु नाम्याः श्रवणनक्षत्रे हविंदर स्वहनी नाम्याः स्वाति नक्षत्रे लैला ओसलम लिमिर नाम्याः सदभिषा नक्षत्रे संदीप मिश्रा नाम्याः उत्तराषाढ़ा नक्षत्रे महेश शहानी नाम्याः धनिष्ठा नक्षत्रे पुडूर रामस्वामी नामधेयस्य अनुराधा नक्षत्रे टारा लैंग नाम्याः कृत्तिका नक्षत्रे मणिकंठराव नाम्याः हस्तनक्षत्रे निगोल गौलसिन नामधेयस्य अपभरणी नक्षत्रे प्रवीण यलमंची नाम्याः स्वाति नक्षत्रे करोलिना मेडल नामधेयस्य रोहिणी नक्षत्रे वंशीना मनीषा मुकुंद नामधेयस्य पूर्वाभाद्रा नक्षत्रे मिथेन एबस नामधेयस्य रोहिणी नक्षत्रे वेणुगोपाल नामधेयस्य मकानक्षत्रे मधुकर पैट्नी नाम्याः पुष्यमी नक्षत्रे चंद्रिमा बासु नाम्याः पूर्वाषाढ़ा नक्षत्रे इवा गुरेलो नाम्याः रोहिणी नक्षत्रे कालभैरवा नाम्याः आश्लेषा नक्षत्रे सुनील श्रीनिवास गुमटम नामधेयस्य पूर्वाषाढ़ा नक्षत्रे मीता मुखर्जी नाम्याः स्वाति नक्षत्रे सर मैकल फोस्टर नामधेयस्य श्रवणनक्षत्रे जेसिका मोर्गन नामधेयस्य उत्तराभाद्रा नक्षत्रे पौल अल्फला नाम्याः अपभरणी नक्षत्रे सुमीदा माधुरी नाम्याः अपभरणी नक्षत्रे रविकांत निकुला नाम्याः सदभिषा नक्षत्रे राहुल कुलकर्णी नाम्याः पूर्वाषाढ़ा नक्षत्रे सुनीति कुलकर्णी नाम्याः पूर्वाषाढ़ा नक्षत्रे वैभव शर्मा नाम्याः पूर्वाभाद्रा नक्षत्रे मैनपल्ली चंद्रशेखर नामधेयस्य विशाखा नक्षत्रे जसबीर कौर नामधेयस्य हस्तनक्षत्रे श्रीवत्सा नाम्याः श्रीवत्सगोत्रोद्भवस्य श्रीवत्सा नाम्याः कृत्तिका नक्षत्रे प्रसन्ना अडगर्ला नाम्याः कृत्तिका नक्षत्रे लता रामय्या नाम्याः धनिष्ठा नक्षत्रे पिबुल सिंह नामधेयस्य अश्विनी नक्षत्रे प्रसाद पोले नाम्याः आरुद्रा नक्षत्रे सुनीता भाग्यलक्ष्मी नाम्याः पूर्वाषाढ़ा नक्षत्रे समरेन्द्रन नारायण नामधेयस्य अश्विनी नक्षत्रे मनोज महेंद्रो नाम्याः पुष्यमी नक्षत्रे लवा कुर्मीना नाम्याः उत्तरफल्गुनी नक्षत्रे अंकी यूफिंग नामधेयस्य रोहिणी नक्षत्रे अगता डोलिंग नामधेयस्य आश्लेषा नक्षत्रे रविकुमार नामधेयस्य उत्तराषाढ़ा नक्षत्रे सुप्रिया नाम्याः पूर्वाषाढ़ा नक्षत्रे कृष्णन नामधेयस्य अनुराधा नक्षत्रे साई महल नाम्याः चित्तनक्षत्रे वेंकटजोगी जानकी सुरेश मंडपका नाम्याः सदभिषा नक्षत्रे रिकी एस्टोरी नाम्याः सदभिषा नक्षत्रे मेरीसा फोसम नामधेयस्य पूर्वफल्गुनी नक्षत्रे जैकब टोरी नाम्याः मूलनक्षत्रे कार्तिक राजेंद्र नामधेयस्य मूलनक्षत्रे मौलिक भारत भट्ट नाम्याः उत्तराभाद्रा नक्षत्रे लैरन गहली नाम्याः चित्ता नक्षत्रे मैगी लेविन नामधेयस्य स्वाति नक्षत्रे कार्तिक सारा नाम्याः आरुद्रा नक्षत्रे यो हांग्लिया नाम्याः सिद्धा नक्षत्रे गणित देविस नामधेयस्य अपभरणी नक्षत्रे डोनाल्ड आर्बैक नाम्याः सदभिषा नक्षत्रे अनंत कुमार मणि नाम्याः भारद्वाजगोत्रोद्भवस्य श्रवणनक्षत्रे अनंत कुमार मणि नाम्याः श्रवणनक्षत्रे संजय कुलकर्णी नाम्याः कृत्तिका नक्षत्रे आनंदन शिवशंकरन नामधेयस्य अपभरणी नक्षत्रे दिव्या वेणुगोपाल नामधेयस्य अपभरणी नक्षत्रे पद्मनाथन माणिक्यम नामधेयस्य उषा उत्तराषाढ़ा नक्षत्रे सुभाष बादल नामधेयस्य पूर्वाभाद्रा नक्षत्रे सुबेगा बादल नामधेयस्य उत्तराषाढ़ा नक्षत्रे
सुभाष बादलनामधेयस्यः मकानक्षत्रे मीरा बादलनामधेयस्यः पल्लवी बादल उत्तरफल्गुनी नक्षत्रे परमेश्वरी पल्लवी बादलनामधेयस्यः सिद्धानक्षत्रे रिया रिद्धि बादलनामधेयस्यः आश्लेषा नक्षत्रे ममता अरोरानाम्याः सदभिषा नक्षत्रे राधामसन्नामधेयस्य आरुद्ध्या नक्षत्रे मनोज रसोगीनाम्याः मूलनक्षत्रे आदित्यशाम् अब्रहाम नाम्याः पूर्वफल्गुनी नक्षत्रे विवेक नाम्याः पुनर्वसु नक्षत्रे जस्विंदर कौर नामधेयस्य अश्विनी नक्षत्रे रीना कौर नामधेयस्य आरुद्रा नक्षत्रे गगन नारंग नामधेयस्य सदभिषा नक्षत्रे कृष्ण नारंग नामधेयस्य मका नक्षत्रे एवर्टी चोंग नामधेयस्य मूल नक्षत्रे मोरेश लौ नाम्याः सदभिषा नक्षत्रे चार्लस रोजलिन नामधेयस्य अपवर्णी नक्षत्रे सुचित्रा एर्लिन मोर नामधेयस्य उत्तरफल्गुनी नक्षत्रे जुडी जोन्स नामधेयस्य उत्तरफल्गुनी नक्षत्रे लैंसे लमोन नामधेयस्य हस्तनक्षत्रे षण्मुखा सतीश नाम्याः पूर्वफल्गुनी नक्षत्रे दीपावली नाम्याः मृगशिरो नक्षत्रे आत्मशफी नाम्याः पुनर्वसु नक्षत्रे शशिकला विद्युलराव नाम्याः मका नक्षत्रे यंकी लामा नाम्याः धनिष्ठा नक्षत्रे जैन एड्रियन नाम्याः अश्विनी नक्षत्रे जॉर्ज एड्रियन नामधेयस्य उत्तरफल्गुनी नक्षत्रे पूर्णिमा गोपीनाथ नामधेयस्य धनिष्ठा नक्षत्रे रशीधा एडन नामधेयस्य मका नक्षत्रे महेश गोविंदराजन नामधेयस्य जन्मनक्षत्रे सरवणन गणेशवेल नाम्याः उत्तराभाद्र नक्षत्रे हेंडोर सनलांग नाम्याः ज्येष्ठा नक्षत्रे मैकल मोहोरिक नाम्याः स्वाति नक्षत्रे शीला कैंप्यू नाम्याः पूर्वाभाद्र नक्षत्रे रिकॉर्ड डाकॉन नामधेयस्य रेवती नक्षत्रे सुजन वॉनिटर नामधेयस्य पूर्वाभाद्र नक्षत्रे सबिन कुर्मेरी नाम्याः पूर्वाषाढ़ा नक्षत्रे जसीका संधु नाम्याः विशाखा नक्षत्रे सब्रीना कलिका नाम्याः आश्लेषा नक्षत्रे शरी क्लेमेंटी नाम्याः अश्विनी नक्षत्रे मिमी शांदू नाम्याः स्वाति नक्षत्रे रीटा पूरी नाम्याः आश्लेषा नक्षत्रे कन्वर देवपूरी नाम्याः मूल नक्षत्रे निर्मल शर्मा नाम्याः अपभरणी नक्षत्रे इंद्रा शर्मा नाम्याः उत्तरफल्गुनी नक्षत्रे गोपे शर्मा नामधेयस्य पूर्वाभाद्रा नक्षत्रे डग्लस मार्शल कॉपर नामधेयस्यः अश्विनी नक्षत्रे ब्रैडफोर्ड लॉगन कॉपर नामधेयस्यः आरुद्रा नक्षत्रे सीएम विकोड्रिया कॉपर नामधेयस्यः जन्मनक्षत्रे मोक्सी अलेक्जेंड्रा कॉपर नामधेयस्य आश्लेषा नक्षत्रे दीक्षिता समुद्राला नाम्याः उत्तरफल्गुनी नक्षत्रे वेंकटसायिकिरण समुद्राला नाम्याः आरुद्रा नक्षत्रे श्रीलेखा समुद्राला नाम्याः उत्तराषाढ़ा नक्षत्रे कीर्तिलिपप्रधान नाम्याः पूर्वाभाद्र नक्षत्रे देवसुत नाम्याः पूर्वफल्गुनी नक्षत्रे कौशिक प्रधान नामधेयस्य पुष्यमी नक्षत्रे केरला बखोल वेल्स नामधेयस्य ज्येष्ठा नक्षत्रे हुई हुई ली नाम्याः रोहिणी नक्षत्रे गुरुदेव भट्ट नामधेयस्य मूल नक्षत्रे मनवींदर सिंह नाम्याः मका नक्षत्रे श्रीनिवास उन्नामलै नाम्याः पुष्यमी नक्षत्रे जना बोडी नाम्याः रोहिणी नक्षत्रे विक्रम नंदा नाम्याः ज्येष्ठा नक्षत्रे यशवर्धन नंदा नाम्याः श्रवण नक्षत्रे शौर्या वीर नंदा नाम्याः उत्तराषाढ़ा नक्षत्रे करण नंदा नाम्याः अपभरणी नक्षत्रे शालिनी नंदा नाम्याः उत्तरफल्गुनी नक्षत्रे पृथ्वेश नंदा नाम्याः धनिष्ठा नक्षत्रे नरेंद्र नंदा नाम्याः अनुराधा नक्षत्रे नितिन दयाल नामधेयस्य रोहिणी नक्षत्रे वंदना दयाल नामधेयस्यः पूर्वफल्गुनी नक्षत्रे लक्ष्मी पुण्यस्वामी नामधेयस्य हस्त नक्षत्रे पंकज बाबल नामधेयस्य अनुराधा नक्षत्रे सौरव कुमार नामधेयस्य ज्येष्ठा नक्षत्रे वेंकटेश शर्मा सेतुरामन नामधेयस्य अनुराधा नक्षत्रे अमित सूरी नाम्याः पुष्यमी नक्षत्रे रमा नाम्याः उत्तरफल्गुनी नक्षत्रे मनीष तिवारी नाम्याः उत्तरफल्गुनी नक्षत्रे पूर्णिमा गोपीनाथ नामधेयस्य मका नक्षत्रे थॉमस मिल्लर नामधेयस्य कृत्तिका नक्षत्रे स्वैट देशपांडे नाम्याः श्रवण नक्षत्रे कैरल मैथ्यूस नाम्याः ज्येष्ठा नक्षत्रे रैफल वर्गस प्रोडो नाम्याः पूर्वाषाढ़ा नक्षत्रे कांस्टेंटिनो वर्गस लोपस पोर्टिलो नाम्याः पूर्वाषाढ़ा नक्षत्रे कृत्तिका नक्षत्रे मैरिया जोस वर्गस करसगो नाम्याः पूर्वाषाढ़ा नक्षत्रे लारा बरोन ओर्टिगा नाम्याः मका नक्षत्रे सतींदर शनाय नाम्याः अश्विनी नक्षत्रे कैल वेब्स्टर नामधेयस्य अनवच्छिन्न संतति वृद्धि स्थिरलक्ष्मी कीर्तिलाभ शत्रुमृत्यु पराजयादि शतभीष्टदा सिद्ध्यर्थम अप्राप्त लक्ष्म्याः प्राप्त्यर्थम प्राप्त महालक्ष्म्याः चिरकाल संरक्षणार्थम लोकेव सभायां यशो विजय प्राप्त्यर्थम विशिष्य यजमानयोः भक्त महाजनयोः
सर्वेषां गरुडराजप्रसादसिद्ध्यर्थं सर्वेषां जातकवशात् सर्वेषां गोचारवशाच्च सर्पदोषनिवृत्तिपूर्वक दुःस्वप्नदुःशकुनदौर्मणस्य दुश्चिन्तननिवृत्तिपूर्वक मनश्चिन्तितसकलकार्येषु विजयत्वलाभसिद्ध्यर्थं सर्वेषां निन्दादोषपरनिन्दादोष असूयादोष अपवाददोष परमात्सर्यदोष परमकष्ट परमऋण परमदारिद्र्य परमदुःखनिवृत्तिपूर्वक सर्वेषां सकलविध सौजन्य सौलभ्य सौमुख्य सौश्रिय सौशील्य सन्तोष सौख्य सुखलाभसिद्ध्यर्थम् ओम श्रीं गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय पक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वस्वप्नान् संहर संहर मडमड मर्दय मर्दय मोडय मोडय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय ब्राह्मय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेलान् नालय नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर इति मन्त्रोक्तप्रकारेण सर्वेषां मनश्चिन्तितसकलकार्येषु विरगत्वलाभसिद्ध्यर्थं सर्वेषां दीर्घायुष्यसिद्ध्यर्थं सर्वेषां शरीरे कायिकवाचिकमानसिक सर्वज्वररोगान् निवृत्तिपूर्वक सुखजीवनप्राप्त्यर्थं श्री गरुडपञ्चमी पुण्यकाले आशु गरुडजपहोमाख्यकर्म करिष्ये आशु गरुडजपहोमाख्यकर्म करिष्ये अपवस्पृश्य ओम गणानां त्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमां ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः अस्मात् बिम्बात् सम्पूजितं गणपतिं समस्तोपचारपूजासहितं यथास्थानं प्रतिष्ठापयामि क्षेमाय पुनरागमनाय च ओम ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विधीमदस्सुरुचो वेनहावः सपुत्रजावमास्य विष्ठा सदस्तयो निमसदस्तविवः नागेषु पर्णमपयत्पदन्तकं सदावेनं दाभ्यदक्षदत्वा हिरण्यपक्षं वरुणस्य धोतं यमस्य जोनौषकटं भरण्यम् आप्याय स्वतमेतुते विश्वदस्त्वापमृष्टय यो रुद्रो अग्नव्याप्स्यवोषधीषजो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमोऽस्तु इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानि दधे पदा इन्द्रं विश्वा विवृधा समुद्रविदधङ्गिरः रथीतमगं रथीनां भोर्भवस्तु वः आपो वा इदगं सर्वं विश्वाभूतान्यापः आवः पशवावो नमावो मृतमावः सम्राडावो विराडावः स्वराडावः छन्दागस्यावो यजोगस्यावः सत्यमावः सर्वा देवता आपो भोर्भवस्तु वरापवो अपः प्रणयति श्रद्धा वा आपः अपः प्रणयति यज्ञो वा आपः यज्ञमेवारभ्य प्रणीय प्रचलति वज्रो वा आपः वज्रमेव भ्रातृव्येभ्य प्रहृत्य प्रणीय प्रचलति आपो वै रक्षोऽग्निः रक्षसामुपहत्ति आपो वै देवानां प्रियन्धाम देवानामेव प्रियन्धाम प्रणीय प्रचलति आपो वै सर्वा देवताः देवतादेवारभ्य प्रणीय प्रचलति आपो वै शान्ताः शान्ताभिदेवासुजगं शमयति अच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः सहि रत्नानुदातुजे स्वादितविदा भगः तं भागं कोर्चाग्रे राक्षसान् घोरान् सिन्धकर्मविघातिनः त्वामर्पयामि कुम्भेऽस्मिन् वृक्षराजसमद्धोता शाखायाः पल्लवत्वजः युष्मान् कुम्भे सर्पयामि सर्वदोषा नारकेलसमद्धोततृणेत्र हरसंविदा जघया दुर्गं सर्वं पापं सर्वे समुद्रा सलिलस्येत्था जनता हृदाः आयान्तु देव पूजार्थम् इमं मे वरुणश्रुतिः मद्याचमृडयात् पापवस्युराजके तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तुदाशास्तेदमानो अहेदमानो वरुणेह बोधिरशकं समानाय उभयोः कुम्भयोः सकलतीर्थाधिपतिं श्रीवरुणं ध्यायामि श्रीवरुणम् आवाहयामि वरुणाय नमः वरुणस्य इदमासनं
सकलाराधनेश्वर्चितं जातवेदसे सुनवामसोमराजीतो निजहाति वेदः गणानां त्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनापुपमश्रवस्तवान् तत्स्मृतिनावजगंसितेनेव जयामसि नवशं वोषित्वासनामलाति यतजिन्दभजामहे ततो नाभयं गृधे भगवन् दग्धितवदन्नभूतजय विद्युषा विवृधो जहि वृषेन्द्रः पुरजय गुणस्वस्तिदा अभयङ्करः वास्तोष्मते प्रतिजाने शस्मान् सा वेदो अनमेव यत्वेमहे प्रतिदन्नो सत्त्वसन्नजेधिद्युपदेशं अस्मिन् कुम्भे अस्यां प्रतिमायां दुर्गादिपञ्चसाद्गुण्यदेवताः ध्यायामि पञ्चसाद्गुण्यदेवताः अस्य श्री आशुगरुडमहामन्त्रस्य श्रीशङ्कर ऋषिः जगति छन्दः आशितार्क्ष्यो देवता गं बीजं स्वाहा शक्तिः सर्वविषहरणे जपे विनियोगः गां मङ्गुष्ठाभ्यां नमः गीं दर्शनीभ्यां नमः गों मध्यमाभ्यां नमः गैमनामिकाभ्यां नमः गौं कनिष्ठिकाभ्यां नमः गः करतलकरपृष्ठाभ्यां नमः गां हृदयाय नमः गीं शिरसे स्वाहा भूं शिखायै वषट् गैं गवदायहं गौं नेत्रत्रयाय वौषट् गहास्त्राय फट् भोर्भवत्तुरामदिग्बन्धः ॐ श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ॐ पक्षिराजाय जिष्टुवाहनाय मडमड मर्दय मर्दय मोडय मोडय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षयाकर्षय आगच्छ गच्छ आवेशयावेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदान् नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर अस्मिन् कुम्भे अस्यां प्रतिमायां श्री पक्षिराजम् आशुगरुडं ध्यायामि आशुगरुडम् आवाहयामि तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुडः प्रचोदयात् पक्षिराज श्री गरुडराजाय नमः आवाहयामि आवाहित श्री आशुगरुडस्वामिनां प्राणप्रतिष्ठा महामन्त्रस्य ब्रह्मविष्णुमहेश्वरा ऋषयः ऋग्यजुस्सामा सर्वाणि छन्दांसि सकलजगत्सृष्टिस्थितिसंहारकारणे प्राणशक्तिः परा देवता आं बीजं ह्रीं शक्तिः क्रों कीलकम् आवाहित श्री आशुगरुड राजस्वामिनां प्राणप्रतिष्ठार्थे जपे विनियोगः आं अंगुष्ठाभ्यां नमः ह्रीं तर्जनीभ्यां नमः क्रों मध्यमाभ्यां नमः आम् अनामिकाभ्यां नमः ह्रीं कनिष्ठिकाभ्यां नमः क्रों करतलकरपृष्ठाभ्यां नमः आं हृदयाय नमः ह्रीं शिरसे स्वाहा क्रों शिखायै विषट् आं कवचायहं ह्रीं नेत्रत्रयाय वौषट् क्रों वस्त्राय फट् भोत्भोस्रांसिदिग्बन्धः ध्यानं रक्ताम्बोधिस्तपोदोलसरोदाधिरूढाकराब्जैः पाशं गोदण्डभिक्षोभवमलिकनमभ्यङ्कुशं दञ्जबाणान् बिभ्राणास्रक्कपालं धृणेन रथितापेन वक्षोरुहाढ्या देवी बालार्कवर्णा भवतु सुखकरी प्राणशक्तिः परानः आं ह्रीं क्रों क्रों ह्रीं आं यरलवसशसों हंस सोहं सोहं हंसः आवाहित श्री आशुगरुडराजनां प्राणाः इह प्राणाः जीवः इह स्थितः सर्वेन्द्रियाणि वाङ्मनश्चक्षुश्रोत्रजिह्वाघ्राणप्राणापानो व्यानोदान समानाः सप्राणाः इहैव गत्या अस्मिन् कुम्भे आसु प्रतिमातुतसुखं चिरं तिष्ठन्तु स्वाहा सोनीथे पुनरस्वादुचक्र भोगं जाक्पश्येम सूर्यवत्सरं नमनोमदे मृळयान स्वस्ति प्राणान् प्रतिष्ठापयामि ॐ भूः प्राणान् प्रतिष्ठापयामि ॐ भुवः प्राणान् प्रतिष्ठापयामि ॐ सुवः प्राणान् प्रतिष्ठापयामि ॐ भूर्भुवः सुवः
प्राणान् प्रतिष्ठापयामि आवाहितो भव स्थापितो भव सन्निहितो भव सन्निरुद्धो भव अवकुण्ठितो भव सुप्रीतो भव सुप्रसन्नो भव सुमुखो भव वरदो भव प्रसीदत प्रसीदत स्वामिनः सर्वजगन्नाथ यावत् पूजावसानकं तावत् त्वं प्रीतिभावेन कुम्भेऽस्मिन् सन्निधिं कुरु प्राणान् प्रतिष्ठापयामि आशु गरुडराजाय नमः प्राणप्रतिष्ठापनकाले नारंगफलमेकं निवेदयामि आचमनीयं समर्पयामि समस्तोपचारान् समर्पयामि ओम तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुड आशु गरुडराजाय नमः आसनार्थं रत्नसिंहासनं समर्पयामि विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुड प्रचोदयात् आशु गरुडराजाय नमः पादयोः पाद्यं समर्पयामि विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुड प्रचोदयात् आशु गरुडराजाय नमः अर्घ्यं समर्पयामि विद्महे तन्नो गरुडः प्रचोदयात् आशु गरुडराजाय नमः आचमनीयं समर्पयामि विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुड प्रचोदयात् आशु गरुडराजाय नमः वधुवर्गं समर्पयामि विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुडः प्रचोदयात् आशु गरुडराजाय नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानानन्तरमाचमनीयं समर्पयामि तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि गरुड प्रचोदयात् आशु गरुडराजाय नमः दिव्यमङ्गलवस्त्रोत्तरीयं समर्पयामि तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि गरुड प्रचोदयात् आशु गरुडराजाय नमः उपवीताभरणार्थे पुष्पाणि समर्पयामि तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि गरुड प्रचोदयात् आशु गरुडराजाय नमः गन्धाक्षतान् समर्पयामि तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि गरुड प्रचोदयात् आशु गरुडराजाय नमः पुष्पमालां समर्पयामि पुष्पैः पूजयामि ओं वरुणाय नमः ओं प्रसेदसे नमः ओं स्वरूपिणे नमः ओं अपाम्पतये नमः ओं मकरवाहनाय नमः ओं जलाधिपतये नमः ओं तीर्थराजाय नमः ओं श्वेतच्छत्रधराय नमः ओं अनर्घमणिभूषणाय नमः ओं यातसाम्पतये नमः ओं वायुनिर्गतिमध्यस्थाय नमः ओं वाल्मीकीदाताय नमः ओं मुनिपुङ्गवाय नमः ओं पर्जन्यमूर्तये नमः ओं दुर्गायै नमः ओं गणपतये नमः ओं क्षेत्रपालकाय नमः ओं अभयङ्कराय नमः ओं वास्तुपुरुषाय नमः ओं दुर्गादिपञ्चसाद्गुण्यदेवतायै नमः ओं आशु गरुडराजाय नमः ओं वैनदेयाय नमः ओं खगपतये नमः ओं काश्यपाय नमः ओं अग्नये नमः ओं महाबलाय नमः ओं तप्तकाञ्चनवर्णभाय नमः ओं सुपर्णाय नमः ओं हरिवाहनाय नमः ओं छन्दोमयाय नमः ओं महातेजसे नमः ओं महोत्साहाय नमः ओं महाबलाय नमः ओं ब्रह्मण्याय नमः ओं विष्णुभक्ताय नमः ओं कुन्देन्दुधवलाननाय नमः ओं चक्रपाणिरथाय नमः ओं श्रीमते नमः ओं नारकये नमः ओं नारगाय नमः ओं नागभूषणाय नमः ओं विज्ञानदाय नमः ओं विशेषज्ञाय नमः ओं विद्यानिधये नमः ओं अनामयाय नमः ओं भूतिदाय नमः ओं भुवनत्रात्रे नमः ओं भूषयाय नमः ओं भक्तवत्सलाय नमः ओं सप्तछन्दोमयाय नमः ओं पक्षिणे नमः ओं सुरासुरसुपूजिताय नमः ओं गजभुजे नमः ओं गच्छभाषिणे नमः ओं दैत्यहन्त्रे नमः ओं अरुणानुजाय नमः ओं अमृतांशयाय नमः ओं अमृतवपुषे नमः ओं आनन्दनिधये नमः ओं अव्ययाय नमः ओं निगमात्मने नमः ओं निराहराय नमः ओं निस्त्रीगुण्याय नमः ओं निरपदाय नमः ओं निर्विकल्पाय नमः ओं रपस्मै ज्योतिषे नमः ओं रदाय नमः ओं रपस्मै नमः ओं शुभांगाय नमः ओं शुभदाय नमः ओं शूराय नमः ओं सूक्ष्मरूपिणे नमः ओं बृहत्तनवे नमः ओं विशासिने नमः ओं विजितात्मने नमः ओं विदिताय नमः ओं जयवर्धनाय नमः ओं दार्ढ्योऽङ्गाय नमः
ओम जगदीशाय नमः ओम जनार्दन महाध्वजाय नमः ओम सदां संतापविच्छेत्रे नमः ओम रजारवण वर्जिताय नमः ओम कल्याणदाय नमः ओम कलातीताय नमः ओम कलारथ समप्रभाय नमः ओम सोमपाय नमः ओम सुरसंघेशाय नमः ओम यज्ञांगाय नमः ओम यज्ञभूषणाय नमः ओम महाजवाय नमः ओम जितामित्राय नमः ओम मन्मथ प्रिय बांधवाय नमः ओम शंखवभृते नमः ओम चक्रधारिणे नमः ओम बालाय नमः ओम बहुरपाक्रमाय नमः ओम सुधाकुंभरथाय नमः ओम भीमते नमः ओम दुराधर्षाय नमः ओम दुरारिघ्ने नमः ओम वज्रांगाय नमः ओम रवदाय नमः ओम वन्द्याय नमः ओम वायुवेगाय नमः ओम खप्रदाय नमः ओम विनादनन्दाय वन्दनाय नमः ओम श्रीदाय नमः ओम विजितरारादिशङ्कुलाय नमः ओम मदद्विरिष्ठाय नमः ओम सर्वेशाय नमः ओम पापघ्ने नमः ओम पापनाशनाय नमः ओम अग्निजिते नमः ओम जयघोषाय नमः ओम जगत्लादिरकारकाय नमः ओम वज्रदासाय नमः ओम सुकृताय नमः ओम मारिघ्नाय ओम मारिघ्नाय नमः ओम मदभञ्जनाय नमः ओम कालज्ञाय नमः ओम कमलेष्टाय नमः ओम कलिदोष निवारणाय नमः ओम कलिदोष निवारणाय नमः ओम विद्युद्विभाय नमः ओम विशालंगाय नमः ओम जिलितादास्य मोचनाय नमः ओम स्तोमात्मने नमः ओम त्रयीमूर्ध्ने नमः ओम भूम्ने नमः ओम गायत्रलोचनाय नमः ओम सामगानरदाय नमः ओम स्रग्विने नमः ओम स्वच्छन्दघटये नमः ओम अग्रण्ये नमः ओम पक्षिराज गरुडमूर्तये नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि ओम तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुड प्रचोदयात् आशु गरुडराजाय नमः आघ्रापणार्थम् एष वो धूपः तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुड प्रचोदयात् आशु गरुडराजाय नमः अवलोकनार्थम् एष वो दीपः विद्महे महापुरुषाय धीमहि तन्नो गरुडः प्रचोदयात् आशु गरुडराजाय नमः नैवेद्यस्थाने नानाविधफलानि निवेदयामि तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि गरुडः प्रचोदयात् कर्पूरताम्बूलं समर्पयामि समस्तोपचारान् समर्पयामि ओम ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रीलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम पक्षिराजाय ओम विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मड मड मर्दय मर्दय मोडय मोडय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छागच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदालान् नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्पान् संहर संहर स्वाहा आशु गरुडमूर्तये नमः कर्पूरनीराजनं दर्शयामि आचमनीयं समर्पयामि दिव्यमङ्गलरक्षां धारयामि ओम हर ओम तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि गरुडः प्रचोदयात् आशु गरुडमूर्तये नमः दुर्गादिसाद्गुण्यदेवतायै नमः प्रार्थनाः समर्पयामि अनया पूजया आराधित श्री गरुडराजः प्रीयताम् ओम तत्सत् ओम अस्य श्री गरुड महामन्त्रस्य शंकर ऋषिः जगती छन्दः आशुतार्क्ष्यो देवता
गंबीजं स्वाहा शक्ति सर्वविषहरणे जपे विनियोगः गौमंगुष्ठाभ्यां नमः गीं दर्जनीभ्यां नमः गूं मध्यमाभ्यां नमः गैमनामिकाभ्यां नमः ग्रौं कनिष्ठिकाभ्यां नमः गं करतलकरपृष्ठाभ्यां नमः गौं हृदयाय नमः गीं शिरसे स्वाहा गौं शिखायै विषट् गैं गवचायहं गौं नेत्रत्रयाय वषट् गहास्त्राय फट् बोधोस्तुरोमिति दिग्बन्धः ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम पक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मटमट वर्धय वर्धय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्त भूत वेदालान् नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम पक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मटमट वर्धय वर्धय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदालान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम पक्षिराजाय ओम विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मटमट वर्धय वर्धय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्त भूत वेदालान् नाशय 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 सिद्धय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम पक्षिराजाय विष्णुवाहनाय मटमट वर्धय वर्धय मोटय मोटय लोटय लोटय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्त भूत वेदालान् नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम पक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मटमट वर्धय वर्धय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदालान् नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम पक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मटमट वर्धय वर्धय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदालान् नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय समस्ताण्डाण्डबहिः
बहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ॐ पक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मड मड मर्दय मर्दय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ गच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदानान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ॐ श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय नागशोणितदिग्धाङ्गाय ॐ पक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मड मड मर्दय मर्दय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ गच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदानान् नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ॐ श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय स्वस्ताण्डाण्ड बहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ॐ पक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मड मड वर्धय वर्धय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ गच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदानान् नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर ॐ श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय समस्ताण्डाण्ड बहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ॐ पक्षिराजाय ॐ विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मड मड मर्दय मर्दय मोटय मोटय त्रोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदानान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ॐ श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाण्ड बहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ॐ पक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मड मड मोटय लोटय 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 त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ गच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ॐ श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाण्ड बहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ॐ पक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मड मड मर्दय मर्दय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ गच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ॐ श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय बहिस्त्रैलोक्यनायकाय ॐ पक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मड मड मर्दय मर्दय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ गच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदानान् नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ॐ श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय
महागरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओं भक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान्त मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदानां नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय नायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम भक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मड मड मर्दय वर्धय मोडय मोडय लोटय लोटय त्रोटय त्रोटय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र सर्वभूतवेदानां नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम भक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मड मड वर्धय वर्धय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदानां नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ओम ह्रीं श्रीं गरुडाय गरुडाय बहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम भक्षिराजाय मर्दय वर्धय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदानां नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम भक्षिराजाय विष्णुवाहनाय संहर संहर मड मड मर्दय मर्दय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आवेशय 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 सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम भक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मड मड वर्धय वर्धय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदानां नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम भक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मड मड मर्दय मर्दय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आवेशय आवेशय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदानां नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम भक्षिराजाय विष्णुवाहनाय
सर्वसर्पान् संहर संहर मड मड मर्दय मर्दय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदालान् नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाय बहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणिदिग्धाङ्गाय ओम अक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मड मड मर्दय मर्दय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ गच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाय बहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम पक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मर्दय मर्दय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ गच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र सर्वभूतवेदालान् नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणिदिग्धाङ्गाय ओम अक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मड मड मर्दय मर्दय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदालान् नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम अक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मड मड मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ गच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदालान् नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणिदिग्धाङ्गाय ओम पक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मड मड मर्दय मर्दय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ गच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदालान् नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम पक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मड मड मर्दय मर्दय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ गच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदालान् नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा पुरुषाय विद्महे
विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि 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 सुवर्णोऽसि गरुत्मा सुवृत्ते शिरो गायत्रं चक्षुस्तोम आत्मा सामते तनो वामदेव्यं बृहद्रथं धरे यज्ञयञ्छन्त दागस्यङ्गानिधिष्ठिया शभाय योगं शिनामा सुवर्णोऽसि गरुत्मान् दिवं गच्छ शुभः पता पक्षिराजाय गरुडराजाय नमः प्रार्थनाः समर्पयामि ओम अग्निं प्रज्वलितं वन्दे जातवेदं हुताशनं सुवर्णवर्णममलं समिद्धं सर्वतोमुखं वैश्वानराय विद्महे रालीलाय धीमहि तन्नो अग्निः प्रचोदयात् बोद्धवस्वर अग्निं प्रतिष्ठाप्य अग्निमिध्वा अग्निं प्रज्वाल्य राक्तोजन्निधाय परिष्टीर्य बोद्धवस्तुवः अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसविदः प्रसुवा अग्निसिद्ध्यर्थं व्याहृति होमं करिष्ये ओं भूर्भुवस्सुवः स्वाहा प्रजापतये दण्डमम ओं श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाण्डवहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओं पक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संवरसंभर मडमड वर्धय वर्धय मोडय मोडय लोटय लोटय त्रोडय त्रोडय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय समस्तभूतवेदालान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संवर संहर अस्मिन् यज्ञाग्नौ साङ्गसपरिवारसमेतम् आशु गरुडराजं पक्षिराजं ध्यायामि पक्षिराजम् आवाहयामि आशु गरुडराजाय नमः आसनार्थं रत्नसिंहासनं कल्पयामि नमः स्वाहा आशु गरुडराजाय नमः पाद्यं कल्पयामि नमः स्वाहा अर्घ्यं कल्पयामि नमः स्वाहा आचमनीयं कल्पयामि नमः स्वाहा मधुवर्गं कल्पयामि नमः स्वाहा शुद्धोदकस्नानं कल्पयामि नमः स्वाहा स्नानानन्तरमाचमनीयं कल्पयामि नमः स्वाहा वस्त्रोद्धरीयं कल्पयामि नमः स्वाहा उपवीताभरणानि कल्पयामि नमः स्वाहा गन्धाक्षतान् कल्पयामि नमः स्वाहा वै पूजयामि ओम अच्युताय नमः ओम अनंताय नमः ओम गोविंदाय नमः ओम केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः ओम गोविंदाय नमः ओम विष्णवे नमः ओम मधुसूदनाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम वामनाय नमः ओम श्रीधराय नमः ओम ऋषिकेशाय नमः दामोदराय नमः ओं गरुडाय नमः ओम महागरुडाय नमः ओम समस्ताण्डाण्डवहिस्त्रैलोक्यनायकाय नमः ओम नागशोणितदिग्धाङ्गाय नमः ओम पक्षिराजाय नमः ओम विष्णुवाहनाय नमः ओम विष्णुभक्ताय नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि आशु गरुडराजाय नमः तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि आशु गरुडराजाय नमः
धूपं कल्पयामि नमः स्वाहा पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुडः प्रचोदयात् आशुगरुडराजाय नमः दीपं कल्पयामि नमः स्वाहा विद्महे गरुडपक्षाय धीमहि तन्नो गरुडः प्रचोदयात् आशुगरुडराजाय नमः नैवेद्यस्थाने नारङ्गफलमेकं निवेदयामि नमः स्वाहा पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुडः प्रचोदयात् आशुगरुडराजाय नमः आदमनीयं कल्पयामि नमः स्वाहा विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुडः प्रचोदयात् आशुगरुडराजाय नमः समस्तोपचारान् समर्पयामि ओम इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानि दधे पदं समूढवस्य भागं पुनस्त्वादित्या रुद्रावसवस्तमिन्धता पुनर्ब्रह्माणो वसुनीशयज्ञैः हृदेन त्वं धनुवत् सत्यासन्तु यजमानस्य कामाः ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम पक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संवरदं मडमड मर्दय मर्दय मोडय मोडय लोटय लोटय त्रोटय त्रोटय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ गच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम पक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मडमड मर्दय मर्दय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय आगच्छामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ गच्छ आवेशय आवेशय सिद्ध सिद्ध शीघ्र शीघ्र नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्व ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम पक्षिराजाय मोटय मोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ गच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदालान् नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्व विनाशय विनाशय ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम पक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मडमड मर्दय मर्दय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ गच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र सर्वभूतवेदालान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय ओम पक्षिराजाय विष्णुवाहनाय मर्दय मर्दय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ गच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदालान् नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय नागशोणितदिग्धाङ्गाय ओम पक्षिराजाय विष्णुवाहनाय संहर संहर मडमड मर्दय मर्दय मोटय मोटय लोटय लोटय त्रोटय त्रोटय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र स्वाहा
ఓం శ్రీం శ్రీం గరుడాయ గరుడాయ మహాగరుడాయ మహిస్త్రైలోక్యరాజకాయ విష్ణువాహనాయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర మట మట మర్దయ మర్దయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర స్వాహా స్వాహా ఓం శ్రీం శ్రీం గరుడాయ గరుడాయ మహాగరుడాయ త్రైలోక్యనాయకాయ విష్ణువాహనాయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర మట మట మర్దయ మర్దయ మోటయ మోటయ లోటయ లోటయ త్రోటయ త్రోటయ భ్రామయ భ్రామయ ముంచ ముంచ ఆకర్షయ ఆకర్షయ ఆగచ్ఛాగచ్చ ఆవేశయావేశయ సిద్ధయ సిద్ధయ శీఘ్ర శీఘ్ర సమస్త భూత వేదాల నాశయ నాశయ సర్వశత్రూన్ వినాశయ వినాశయ సర్వసత్పాన్ సంహర సంహర స్వాహా స్వాహా ఓం శ్రీం శ్రీం గరుడాయ గరుడాయ మహాగరుడాయ త్రైలోక్యనాయకాయ సమసోరిత దిగ్ధాంగాయ ఓం పక్షిరాజాయ విష్ణువాహనాయ మట మట మర్దయ మర్దయ మోటయ మోటయ లోటయ లోటయ త్రోటయ త్రోటయ భ్రామయ భ్రామయ ముంచ ముంచ ఆకర్షయ ఆకర్షయ ఆగచ్ఛాగచ్చ ఆవేశయావేశయ సిద్ధయ సిద్ధయ శీఘ్ర శీఘ్ర సౌనుగ్రహాన్ నాశయ నాశయ సర్వశత్రూన్ వినాశయ వినాశయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర స్వాహా స్వాహా ఓం శ్రీం శ్రీం గరుడాయ గరుడాయ మహాగరుడాయ అభిస్తాండాండ భైలో నాగశోణిత దిగ్ధాంగాయ ఓం పక్షిరాజాయ విష్ణువాహనాయ మర్దయ మర్దయ మోటయ మోటయ లోటయ లోటయ త్రోటయ త్రోటయ భ్రామయ భ్రామయ ముంచ ముంచ ఆకర్షయ ఆకర్షయ ఆగచ్ఛాగచ్చ ఆవేశయ ఆవేశయ సిద్ధయ సిద్ధయ శీఘ్ర శీఘ్ర సమస్త భూత వేదాల నాశయ నాశయ సర్వగ్రహాన్ సర్వశత్రూన్ వినాశయ వినాశయ స్వాహా ఓం శ్రీం శ్రీం మహాగరుడాయ నాగశోణిత దిగ్ధాంగాయ ఓం పక్షిరాజాయ విష్ణువాహనాయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర మట మట మర్దయ మర్దయ మోటయ మోటయ లోటయ లోటయ త్రోటయ త్రోటయ భ్రామయ భ్రామయ ముంచ ముంచ ఆకర్షయ ఆకర్షయ ఆగచ్ఛాగచ్ఛాశయ సిద్ధయ సిద్ధయ శీఘ్ర శీఘ్ర సమస్త భూత వేదాల నాశయ నాశయ సర్వగ్రహ నాశయ నాశయ సర్వశత్రూన్ వినాశయ వినాశయ స్వాహా ఓం శ్రీం శ్రీం గరుడాయ గరుడాయ మహాగరుడాయ వస్తాండాండ బహిస్త్రైలోక్యనాయకాయ నాగశోణిత దిగ్ధాంగాయ విష్ణువాహనాయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర మట మట మర్దయ మర్దయ మోటయ మోటయ త్రోటయ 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 సిద్ధయ సిద్ధయ శీఘ్ర శీఘ్ర నాశయ నాశయ సర్వశత్రూన్ వినాశయ వినాశయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర స్వాహా స్వాహా ఓం శ్రీం శ్రీం గరుడాయ గరుడాయ మహాగరుడాయ నాగశోణిత దిగ్ధాంగాయ ఓం పక్షిరాజాయ ఓం విష్ణువాహనాయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర మట మట మర్దయ మర్దయ మోటయ మోటయ లోటయ లోటయ త్రోటయ త్రోటయ భ్రామయ భ్రామయ ముంచ ముంచ ఆకర్షయ ఆకర్షయ ఆగచ్ఛాగచ్చ ఆవేశయ ఆవేశయ సిద్ధయ సిద్ధయ శీఘ్ర శీఘ్ర సమస్త భూత వేదాల నాశయ నాశయ సర్వశత్రూన్ వినాశయ వినాశయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర స్వాహా స్వాహా ఓం శ్రీం శ్రీం గరుడాయ గరుడాయ నాగశోణిత దిగ్ధాంగాయ
गरुडाय सर्वसत्तान् संवरणं मद मद मर्दय मर्दय मोडय मोडय लोटय लोटय त्रोडय त्रोडय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र नाशय नाशय स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय बहिस्त्रैलोक्यनायकाय मोडय मोडय लोडय लोडय त्रोडय त्रोडय भ्रामय भ्राम मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आवेश आवेशय आवेशय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदाला नाशय नाशय सर्वग्रहान् सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय ओम बक्षिराजाय विष्णुवाहनाय लोडय लोडय त्रोडय त्रोडय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदाला नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय विष्णुपक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्प संहर संहर मद मद मर्दय मर्दय मोडय मोडय लोटय लोटय त्रोडय त्रोडय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदाला नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय संहर संहर स्वाहा स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय बहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणदिग्धांगाय विष्णुवाहनाय मद मद मर्दय मर्दय मोडय मोडय लोडय लोडय त्रोडय त्रोडय भ्रामय भ्राम मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदाला नाशय नाशय सर्वग्रहान् नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धांगाय ओम बक्षिराजाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मद मद मर्दय मोडय मोडय लोटय लोटय त्रोडय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र समस्तभूतवेदाला नाशय नाशय सर्वशत्रून् विनाशय विनाशय संहर संहर स्वाहा स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय नागशोणितदिग्धांगाय विष्णुवाहनाय सर्वसर्पान् संहर संहर मद मद मोडय मोडय लोटय लोटय त्रोडय त्रोडय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय मस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय ओम बक्षिराजाय विष्णुवाहनाय संहर संहर मद मद मर्दय मर्दय मोडय मोडय त्रोडय त्रोडय भ्रामय भ्रामय मुञ्च मुञ्च आकर्षय आकर्षय आवेशय आवेशय सिद्धय सिद्धय शीघ्र शीघ्र सर्वसर्पान् स्वाहा ओम श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय महागरुडाय
ఓం భక్షిరాజాయ విష్ణువాహనాయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర మడ మడ మర్దయ మర్దయ లోటయ లోటయ త్రోటయ త్రోటయ భ్రామయ భ్రామయ ముంచ ముంచ ఆకర్షయ ఆకర్ష ఆగచ్చ గచ్చ ఆవేశయ ఆవేశయ సిద్ధయ సిద్ధయ నాశయ నాశయ సర్వగ్రహాన్ నాశయ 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 వినాశయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర స్వాహా ఓం శ్రీం శ్రీం గరుడాయ గరుడాయ మహాగరుడాయ మహిస్త్రైలాక్యనాయకాయ నాగశోణిత దిగ్జాంగాయ ఓం అక్షిరాజాయ విష్ణువాహనాయ లోటయ లోటయ త్రోటయ త్రోటయ భ్రామయ భ్రామయ ముంచ ముంచ ఆకర్షయ ఆకర్ష ఆగచ్చ గచ్చ ఆవేశయ ఆవేశయ సిద్ధయ సిద్ధయ సమస్తభూత వేదాళాన్ నాశయ నాశయ సర్వగ్రహాన్ నాశయ నాశ సర్వశత్రూన్ వినాశయ వినాశయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర స్వాహా ఓం శ్రీం శ్రీం గరుడాయ గరుడాయ మహాగరుడాయ నమస్తాన్నాన్నవహిస్త్రైలోక్యనాయకాయ అక్షిరాజాయ విష్ణువాహనాయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర మర్దయ మర్దయ మోటయ మోటయ త్రోటయ త్రోటయ లోటయ ఆకర్షయ ఆకర్షయ ఆవేశయ ఆవేశయ సిద్ధయ సిద్ధయ శీఘ్ర శీఘ్ర సమస్త స్వాహా స్వాహా ఓం శ్రీం శ్రీం గరుడాయ గరుడాయ మహాగరుడాయ మహిస్త్రైలాక్యనాయకాయ ఓం అక్షిరాజాయ విష్ణువాహనాయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర మర్దయ మర్దయ మోటయ మోటయ లోటయ లోటయ త్రోటయ త్రోటయ భ్రామయ భ్రామయ ముంచ ముంచ ఆగచ్చ గచ్చ ఆవేశయ ఆవేశయ సిద్ధయ సిద్ధయ శీఘ్ర సమస్తభూత వేదాళాన్ నాశయ నాశయ సర్వగ్రహాన్ సర్వశత్రూన్ వినాశయ వినాశయ ఓం శ్రీం శ్రీం గరుడాయ గరుడాయ మహాగరుడాయ సమస్తాండాన్నవహిస్త్రైలోక్యనాయకాయ విష్ణువాహనాయ సమస్పోత్పాన్ సంహర సంహర మడ మడ మోటయ మోటయ లోటయ లోటయ త్రోటయ త్రోటయ భ్రామయ భ్రామయ ముంచ ముంచ ఆకర్షయ ఆకర్ష ఆగచ్చ గచ్చ ఆవేశయ ఆవేశయ సిద్ధయ శీఘ్ర శీఘ్ర సమస్తభూత వేదాళాన్ నాశయ నాశయ సర్వగ్రహాన్ సర్వశత్రూన్ వినాశయ వినాశయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర స్వాహా ఓం శ్రీం శ్రీం గరుడాయ గరుడాయ మహాగరుడాయ నాగశోణిత దిగ్జాంగాయ ఓం అక్షిరాజాయ విష్ణువాహనాయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర మడ మడ మోటయ మోటయ లోటయ లోటయ త్రోటయ త్రోటయ భ్రామయ భ్రామయ ముంచ ముంచ ఆకర్షయ ఆగచ్చ గచ్చ ఆవేశయ ఆవేశయ నాశయ నాశయ సర్వశత్రూన్ వినాశయ వినాశయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర స్వాహా ఓం శ్రీం శ్రీం గరుడాయ గరుడాయ మహాగరుడాయ నాగశోణిత దిగ్జాంగాయ విష్ణువాహనాయ సమస్త మడ మడార్దయ మర్దయ మోటయ మోటయ లోటయ లోటయ త్రోటయ త్రోటయ భ్రామయ భ్రామయ ఆకర్షయ ఆకర్షయ ఆవేశయ ఆవేశయ సిద్ధయ సిద్ధయ శీఘ్ర శీఘ్ర సమస్తభూత వేదాళాన్ నాశయ నాశయ సర్వగ్రహాన్ సర్వశత్రూన్ వినాశయ వినాశయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర ఓం శ్రీం శ్రీం గరుడాయ గరుడాయ స్వస్థాండాన్నవహిస్త్రైలోక్యనాయకాయ ఓం అక్షిరాజాయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర మర్దయ మర్దయ లోటయ లోటయ భ్రామయ భ్రామయ ఆకర్షయ ఆకర్షయ ఆవేశయ ఆవేశయ శీఘ్ర శీఘ్ర సర్వగ్రహాన్ నాశయ నాశయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర స్వాహా స్వాహా ఓం శ్రీం శ్రీం మహాగరుడాయ మహిస్త్రైలోక్య నాగశోణిత దిగ్జాంగాయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర
మర్దయ మర్దయ లోటయ లోటయ భ్రామయ భ్రామయ ఆకర్షయాకర్షయ ఆవేశయావేశయ శీఘ్ర శీఘ్ర సర్వగ్రహాన్ నాశయ నాశయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర స్వాహ స్వాహ మహాగరుడాయ నాగశోణిత దిగ్ధాంగాయ విష్ణువాహనాయ మోడయ మోడయ త్రోడయ త్రోడయ ఆకర్ష భ్రామయ భ్రామయ ఆకర్షయ ఆకర్షయ ఆవేశయావేశయ శీఘ్ర శీఘ్ర సర్వగ్రహాన్ నాశయ నాశయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర స్వాహ స్వాహ మహాగరుడాయ నాగశోణిత దిగ్ధాంగాయ విష్ణువాహనాయ మట మట మోటయ మోటయ త్రోటయ త్రోటయ ముంచ ముంచ ఆగచ్చ గచ్చ భూతవే శీఘ్ర శీఘ్ర సర్వగ్రహాన్ నాశయ నాశయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర స్వాహ స్వాహ శ్రీం మహాగరుడాయ నాగశోణిత దిగ్ధాంగాయ విష్ణువాహనాయ మట మట మోడయ మోడయ త్రోటయ త్రోటయ ముంచ ముంచ ఆగచ్చ గచ్చ సిద్ధయ సిద్ధయ సమస్త భూత వేదాలాన్ నాశయ నాశయ సర్వశత్రూన్ వినాశయ వినాశయ ఓం శ్రీం శ్రీం గరుడాయ గరుడాయ సమస్తాండాండభైస్త్రైలోక్యనాయకాయ ఓం భక్షిరాజాయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర మోడయ మోడయ త్రోడయ త్రోడయ ముంచ ముంచ ఆగచ్చ గచ్చ సిద్ధయ సిద్ధయ సర్వవస్తభూత వేదాలాన్ నాశయ నాశయ సర్వశత్రూన్ వినాశయ వినాశయ ఓం శ్రీం శ్రీం గరుడాయ గరుడాయ సమస్తాండాండబహిస్త్రైలోక్యనాయకాయ ఓం భక్షిరాజాయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర మర్దయ మర్దయ లోటయ లోటయ భ్రామయ భ్రామయ ఆకర్షయాకర్షయ ఆవేశయావేశయ శీఘ్ర శీఘ్ర సర్వగ్రహాన్ నాశయ నాశయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర స్వాహ స్వాహ మహాగరుడాయ నాగశోణిత దిగ్ధాంగాయ విష్ణువాహనాయ మట మట మోటయ మోటయ త్రోటయ త్రోటయ ముంచ ముంచ ఆగచ్చ గచ్చ సిద్ధయ సిద్ధయ సమస్త భూత వేదాలాన్ నాశయ నాశయ సర్వశత్రూన్ వినాశయ వినాశయ ఓం శ్రీం శ్రీం గరుడాయ గరుడాయ సమస్తాండాండబహిస్త్రైలోక్యనాయకాయ ఓం భక్షిరాజాయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర మర్దయ మర్దయ లోటయ లోటయ భ్రామయ భ్రామయ ఆకర్షయాకర్షయ ఆవేశయావేశయ శీఘ్ర శీఘ్ర సర్వగ్రహాన్ నాశయ నాశయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర స్వాహ స్వాహ ఓం శ్రీం శ్రీం గరుడాయ గరుడాయ సమస్తాండాండబహిస్త్రైలోక్యనాయకాయ ఓం భక్షిరాజాయ సర్వసర్పాన్ సంహర సంహర మర్దయ మర్దయ లోటయ లోటయ భ్రామయ భ్రామయ ఆకర్షయాకర్షయ ఆవేశయావేశయ శీఘ్ర శీఘ్ర
सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा स्वाहा ॐ श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय ॐ बक्षिराजाय सर्वसर्पान् संहर संहर मर्दय मर्दय लोटय लोटय भ्रामय भ्रामय आकर्षय आकर्षय आवेशय आवेशय शीघ्र शीघ्र सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा स्वाहा आशु गरुडराजाय जन्नममा अस्मिन् कर्मणि अविज्ञात प्रायश्चित्तं करिष्ये अनाज्ञातं यथा ज्ञातं यज्ञस्य क्रियते मिथो आज्ञातस्य कल्पय सुखं भवेथे सा चुडग् स्वाहा अग्नये तन्नमः पुरुषतं मिथो यज्ञः यज्ञः पुरुषतं मिथः आज्ञातस्य कल्पय अग्नये तन्नमः यत्त्वा यज्ञस्य मन्वते मर्तासः ज्येष्ठो देवागमृतुषो यदाति स्वाहा भू स्वाहा भव स्वाहा सुव स्वाहा ओम भूर्भुवः स्वः स्वाहा अस्मिन् यजमानयोर्भक्तमहाजनयोः सङ्कल्पित गरुडपञ्चमी पुण्यकाले आशु गरुडजपहोमकर्मणि मध्ये सम्भावित मन्त्रलोपतन्त्रलोपक्रियालोप आद्यलोपपदलोप न्यूनातिरेकविधिविद्यपराधप्रायश्चित्तार्थं सर्वप्रायश्चित्ताहुतिं होष्यामि ॐ भूर्भुवः स्वः स्वाहा प्रजापतये तन्नमः सर्वं श्रीविष्णवे स्वाहा विष्णवे परमात्मने तन्नमः नमो रुद्राय पशुपतये स्वाहा रुद्राय पशुपतये तन्नमः अपवपस्पृश्य अथ पूर्णाहुतिः ॐ प्रजापतिश्चरति गर्भे अन्धः अजायमानो बहुधा विजायते तस्य परिजानन्ति योनिं मरीचीनां पदमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्यः तपति यो देवानां पुरोहितः पूर्वजात् नमो रुचाय ब्राह्मये देवा अग्रे तदब्रुवन् तस्य देवा असन्वशे अहोरात्रे पार्श्वे अश्विनौ व्यात्तम् अमं मनिषाना सहस्रपरमा देवी शतमूला शताङ्गुरा काण्डात् काण्डात् त्वदोऽहं जीवरुषः पुरुषः परि एव नो दूर्वे प्रजनुसहस्रेण शतेन च या शतेन प्रजनोषि सहस्रेण विरोहसि तस्यास्ते देवीतके विधेम हविषा वयम् अश्वक्रान्ते रथक्रान्ते विष्णुक्रान्ते वसुन्धरा शिरसाधारयिष्यामि रक्षस्व माम् ॐ पूर्णाहुतिमुत्तमां जुहोति सर्वमेवाप्नोति अस्यामेव प्रतिष्ठति पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ॐ श्रीं श्रीं गरुडाय गरुडाय समस्ताण्डाण्डबहिस्त्रैलोक्यनायकाय ॐ बक्षिराजाय सर्वसर्पान् संहर संहर मर्दय मर्दय लोटय लोटय भ्रामय भ्रामय आकर्षय आकर्षय आवेशय आवेशय शीघ्र शीघ्र समस्तभूतसे सर्वग्रहान् नाशय नाशय सर्वसर्पान् संहर संहर स्वाहा स्वाहा सांगाय सायुधाय सवाहनाय सपरिवाराय
आशु गरुडाय पक्षिराजाय नमः गन्धपुष्पाक्षत कुङ्कुमफलताम्बूलसहिता महापूर्णाहुतिं समर्पयामि नमः आशु गरुडराजाय नमः सप्तते अग्ने समिध सप्त जिह्वा सप्त ऋषय सप्तधाम प्रियाणि अग्नये सप्तपते दन्नमम आद्यपादर्वीं च उत्तरतोळिधाजा प्रायश्चित्तं प्राणायामं कृष्ण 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 चितेन्नुमग्गस्थाः अनुमतेन्नुमग्गस्थाः सरस्वतेन्नुमग्गस्थाः देव सविदौ प्रासावीः अग्नये नमः समस्तापराधं क्षमस्व मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं हुताशना यजुदन्तु मया देव परिपूर्णं निदस्तुते प्रायश्चित्तानि शेषाणि तमः कर्मात्मकानि वै कृष्णाय नमः कृष्ण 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 वरुणसहिताशु गरुडराजाय नमः समस्तोपचारान् समर्पयामि भूर्भुवस्तुभः नैवेद्यस्थाने नानाविधफलानि निवेदयामि भूगीफलसमायुक्तं नागवल्लीदलैर्युतं कर्पूरचूर्णसंयुक्तं ताम्बूलं मृतगृह्यताम् आशु गरुडराजाय नमः समस्तोपचारान् समर्पयामि ॐ सुपर्णोऽसि प्रवृत्ते शिरोगायत्रं चक्षुस्त्वमात्मा तरे पक्षै यज्ञयन्थन्दान् जङ्गानिधिज्ञया शपायजोगं धिनामा सुवर्णोऽसि करत्वान् दिवं गच्छतु वप्तता तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि आशु गरुडराजाय नमः समस्तापराधक्षमापनार्थं सर्वमङ्गलप्राप्त्यर्थम् आरोग्यप्राप्त्यर्थं कर्पूरनीराजनं दर्शयामि आदमनीयं समर्पयामि दिव्यमङ्गलरक्षान् धारयामि ॐ हरा योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् वसुमान् भवति चन्द्रभावापां पुष्पवान् प्रजावान् वसुमान् आशु गरुडराजाय नमः वरुणमूर्तये नमः दुर्गादि साद्गुण्यदेवतायै नमो नमः वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि छत्रचामरादि समस्तोपचारपूजाः समर्पयामि यज्ञेन यज्ञमेदन्तदेवाः ते हनाकं हेमानसजन्ते तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदाशास्ते दमानो हविर्भिः एभ्यः कुम्भेभ्यः मण्डलाभ्यश्चावाहिताः सर्वा देवताः यथास्थानं प्रतिष्ठापयामि ॐ द्रुपदादिवेणुमुचानः सिन्नस्नातिमलादिवा भूतं पवित्रेणेवाद्यम् आपशुन्धन्तु मेनसः भोर्भुवस्तु भो भोर्भुवस्तु भो भोर्भुवस्तु वः ॐ श्रियमेवावरुन्धे क्षेमो वीराष्ट्रस्य शीतो वादः यो वैतां ब्रह्मणो वेद अमृतेनावृताम्बुरी तस्मै ब्रह्म च ब्रह्मा च आयुः कीर्तिं व्रजाम् आराधित श्री आशु गरुडराजप्रसादेन धान्यं धनं वशं बहुपुत्रलाभं सरं दीर्घमायुः